एक बहुत बड़े बिजनेसमैन रहिथे, जेन ला टाइम अउ पैसा के वैल्यू पता रहिथे, लेकिन ओकर बेटा रहिथे जस्ट उल्टा रहिथे। ओला ना समय के वैल्यू करे ला आथे अउ ना ही पैसा के। अउ वो अपन पापा के जो कमाए हुए पैसा हे ना, ओला वो बेफिक्र उड़ात रहिथे। तब वो व्यापारी अपन बेटा ला सबक सिखाए के खातिर एक काम करथे, ओला पार्क में लेके जाथे, जहाँ पे बहुत सारा भिखारी मन ह भीख मांगत रहिथे। अउ वो व्यापारी वो भिखारी मन से तीन भिखारी ला चुनथे अउ तीनों ला 1-1 लाख रुपया देथे अउ अपन बेटा ला लेके अपन घर आ जाथे। अब वो व्यापारी ह एक साल बीतथे, अपन बेटा ला लेके फिर वो पार्क में जाथे अउ वो तीनों भिखारी मन ला ढूंढे लग जाथे, लेकिन वहाँ पे ओला सिर्फ एक भिखारी मिलथे, जेन ह भीख मांगत रहिथे। अब वो व्यापारी ह जाके वो भिखारी ला पूछथे, "मैं तो तोला एक साल पहले 1 लाख रुपया दे रहेंव, वो पैसा ला का करे हस तेहा?" तब भिखारी कहिथे कि मैं जो पैसा मोर हाथ में आइस ना, तब मैं का करंव, ये समझ नहीं आत रहिस हवय। ओकर सेती मोर जितना कुछ खाए के मन लगिस, मैं खाए हंव। ओकर बाद बाकी जो पैसा बचिस, ओकर से मैं घूमे हंव, जेकर वजह से वो पैसा खतम होगे अउ मैं फिर से भीख मांगत हंव। फिर व्यापारी बोलथे, "फिर बाकी भिखारी मन कहाँ हे?" तब वो भिखारी ह बोलथे कि तीसरा भिखारी के बारे में तो पता नहीं मोला, लेकिन दूसरा भिखारी हे जो यही पास में पार्क के किनारे में ओखर बेकरी के स्टॉल लगाथे वो ह। अब वो व्यापारी अपन बेटा ला लेके वो दूसरा भिखारी के पास जाथे, जेन ह बेकरी के स्टॉल खोले रहिथे। अउ बेकरी के स्टॉल खोलने वाला भिखारी बहुत ज़्यादा खुश होथे व्यापारी ला देख के अउ धन्यवाद करथे कि ओखर वजह से वो ह वहाँ तक पहुँचिस हवय। अब व्यापारी ह जो स्टॉल खोले रहिथे बेकरी के, वो भिखारी से पूछथे कि तीसरा भिखारी कहाँ हे? त वो दूसरा भिखारी कहिथे कि जो तीसरा भिखारी रहिथे ना, ओला पैसा आए के बाद ओला लत लग गे दारू सिगरेट के वजह से, जेकर वजह से वो ह ये लत ला छोड़ नहीं पाइस हवय अउ पूरा पैसा ला खतम कर डारिस हवय। अब वो ह सिर्फ सड़क किनारे मारे मारे फिरत हवय। तब वो व्यापारी अपन बेटा ला लेके अपन घर आ जाथे अउ बोलथे कि देख, मैं तीनों ला 1-1 लाख रुपया दे रहे हवं, लेकिन फिर भी जो दूसरा भिखारी रहिस हे, वही सिर्फ वो टाइम के वैल्यू करिस हे, वो पैसा के वैल्यू करिस हे, जेकर वजह से वो उद्योगपति बन गे। अउ बाकी दो भिखारी मन न समय के वैल्यू करिस हवय अउ न पैसा के, जेकर वजह से ओमन दर दर फिरत हे। त हमन ले हर दिन, हर महीना, हर साल एक अवसर हे, जेला उपयोग करके हमन अपन जिंदगी में सक्सेसफुल हो सकत हन। जय जोहार।